सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 राज्य में चुनाव के तारीख घोषित कैलक चुनाव आयोग। उत्तर प्रदेश में 7 चरण में, मणिपुर में 2 चरण में, त उत्तराखंड, पंजाब और गोवा में 1 चरण में चुनाव करावल जाए। गिनती 20 मार्च के होयत। चुनावी रैली, रोड शो, जीत के बाद विजय जुलूस पर लगावल गए है रोक। बिहार में तेजी से बढ़ रहा है कोरोना संक्रमण। एक दिन में भेटैलन 4,526 संक्रमित। देश में रिकॉर्ड 24 घंटा में 1.41 लाख संक्रमित भेटैलन। स्टेशन विकास शुल्क के नाम पर बढ़ावल जा सका है रेल के 10 रुपया से लेके 50 रुपया तक किराया। सुप्रीम कोर्ट कहलक है कि अदालत में कर्मचारी सभे के रिश्वत मांगल अस्वीकार्य है। तय समय पर बिहार में होयत मैट्रिक के परीक्षा। एकरा लेल बोर्ड जारी कैलक एडमिट कार्ड। मेहंदिया में स्विफ्ट डिजाइनर कार से बरामद कयल गेल 301 बोतल विदेशी दारू। कार पलवर एसएसपी के नाम से रजिस्टर्ड है। बांका में एगो एनएम के टेम्पू से खींच के गोली मार के हत्या कर देवल गेल। मामला जमीन विवाद से जोड़ल जा रहा है। इच्छा मृत्यु घोषणा करे वाला विक्टर बनलन कोलंबिया के पहला नागरिक। पाकिस्तान के मर्री शहर में भारी हिमपात होयल है, जेकरा चलते जिंदगी अस्त व्यस्त हो गेलक। भारत अफगानिस्तान के देलक 2 टन दवाई। तालिबान कैलक भारत के शुक्रिया। चीन के नकली सूरज 17 मिनट तक देत रहल 7 करोड़ डिग्री सेल्सियस के तापमान। पटना गया रेल खंड पर मखदुमपुर के बीरा गांव भी मालगाड़ी से नेवारी से लदल एगो ट्रैक्टर के ट्रॉली टकरा गेलक, जेकरा चलते रेल के परिचालन बाधित होयल। धान खरीद ले गया जिला में एसडीओ और बीडीओ के भी लगावल जाए, ई निर्देश गया के डीएम दिलका। मास्क न पहने वालों से गया में पुलिस वसूल रहा है जुर्माना। और अब कुछ खेल के समाचार। एशेज सीरीज के तीसरका टेस्ट के दूसरका पारी में ऑस्ट्रेलिया के तरफ से ख्वाजा फिर से जमौलन शतक। पहिल बेर महिला एशिया फुटबॉल कप में वीआर के होयत इस्तेमाल। श्रीलंका के बल्लेबाज धनुष्का गुना तिलक रत्ने टेस्ट के कहलन अलविदा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देता है कि आसमान में बदरी मंडरायत और 12 जनवरी तक बरस सके पानी। चली चली अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे रहे मुंह हो नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन अबले कोरोना के सुई न लेथिन है वो सुई जरूर लेथिन। अब 15 से 18 बच्चर के किशोर के भी कोरोना के टीका दिल जा रहा है। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।